अउ तोल न ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। मानस प्रेमी श्रोता समाज, बहुत सुंदर से बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखिन, का तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरी तुला एक अंग, अउ तूल न ताहि सकल मिली, जो सुख लव सतसंग। अउ वास्तव में सही बात आय श्रोता समाज, आप स्वर्ग अउ मोक्ष के जो तराजू में हे, स्वर्ग अउ मोक्ष के जो प्राप्ति, वो फल ला एक तरफ रख लव, अउ क्षण मात्र लिए सत्संग ला आप एक तरफ रख लव। सिरतोन मा जो हमला जो मिलथे ना, तात स्वर्ग अपवर्ग सुख, अउ धरी तुला एक अंग, तूल न ताहि सकल मिले, जो सुख लव सतसंग। अउ जो सुख हमला अउ सतसंग में मिलथे श्रोता समाज, वो सुख अउ कहीं मिलने वाला नहीं हे, वो सुख कहीं अउ मिलने वाला नहीं हे। आप चाहे स्वर्ग के हो, चाहे मोक्ष हो, कई सुख ला देख लो, लेकिन जो सत्संग रूपी हमला जो सुख मिलथे, वो कहीं मिलने वाला नहीं हे श्रोता समाज। अभी वर्तमान में देखे ले मिलथे, सुने ले मिलथे, कोनो कोनो मन कथे, कई झन कथे, ये रामायण भागवत सुने से का मिलही गा, रात दिन उहिच ताय, उहिच रामायण ताय कहिके, हैं? भागवत होय, चाहे रामायण हो, चाहे कहीं हो, राम कथा हो, कोनो कोनो आदमी मन कथे कि उहिच उहिच ताय, अउ राम कथा मिले से का मिलही? त हमू कथन, राम कथा मिले से का मिलही कथस, त वो गुटखा खात हस ते खाय से का मिलही? हैं? ओ दारू पीथस, मंद पियत हस, ते पिए से का मिलत होही? हैं? कुकरी खात हस, बोकरा खात हस, तेला खाय से का मिलत होही? कुछ मिलथे? कुछ मिलने वाला नहीं हे, कुछ मिलने वाला नहीं हे श्रोता समाज। लेकिन वो मनुष्य के, वो आदमी के मानसिकता वही हे। लेकिन ये सत्संग करे से बहुत कुछ मिलथे श्रोता समाज। हाँ, भगवान के भक्ति करे से बहुत कुछ मिलथे, सत्संग करे से, भगवान के कथा, राम कथा सुने से हमला बहुत कुछ मिलथे श्रोता समाज। तब गोस्वामी तुलसीदास जी लिखिन बहुत सुंदर, तात स्वर्ग अपवर्ग सुख, धरी तुला एक अंग, अउ तोल न ताहि सकल मिले, जो सुख लव सतसंग। जो हमला सुख क्षण भंगुर मात्र, क्षण मात्र हमला जो सत्संग से जो सुख मिलथे, वो अउ कोनो सुख से मोल के बराबर ओकर अपेक्षा सब छोटे हे श्रोता समाज। तो बहुत सुंदर सी एमे कोन लंकनी कथे, मैं तोर से मिल के भेंट मुलाकात होके जो सत्संग मिलिस हे, ओ त सत्संग से मैं तर गंव कि हनुमान जी महाराज ला कथे, अउ कथे बहुत सुंदर से कथे का सत्संग में जो मोला मिलिस, अउ सत्संग अउ नाम से ही होथे, शब्दावली से ही होथे श्रोता समाज। सत मतलब सत्य के सत्संग करना, सत्य के रद्दा में चलना। अउ हमेशा सत्यता में ही चलना चाहिए हमला श्रोता समाज। हमेशा सत्य बोलो, सत्य करो, अच्छा काम करो, हमेशा धर्म के प्रति चलो। तब हम ये जो सार्थक ही हे, मनुष्य जीवन के सार्थक हे, वो हमला मिल पाही। अउ बहुत सुंदर से लंकनी हनुमान जी महाराज ले कथे, आपसे सत्संग होके, भेंट मुलाकात होके मोर मन हृदय गदगद होगे, मैं धन्य हो गो कहिके हनुमान जी महाराज ले कथे। अउ का लिखिस, प्रवेशि नगर कीजै सब काजा, अउ हृदय राखि कौशलपुर राजा। गरल सुधा रिपु करहि मिताई, अउ गोपद सिंधु अनल सित लाई। तो मानस प्रेमी श्रोता समाज, का किहिस, प्रवेश नगर कीजै सब काजा। जो अयोध्यापुरी के राजा हे कोन? रघुनाथ जी। भगवान राघवेंद्र सरकार भगवान श्री रामचंद्र जी ला अपन हृदय में रख के, अपन हृदय में रख के हम कोई भी नगर में प्रवेश करन, कहीं भी जान, बड़े-बड़े सत्संग में, अउ ऋषि मुनि महात्मा मन ह बताथे, संत मन बताथे कि आप कहीं भी जात हो, कोई भी कार्य में जात हो, कोई भी पहिया, दो पहिया वाहन रहे, चार पहिया वाहन रहे, कहीं भी जात हो, बिल्कुल ये मंत्र ला बोल ले तो हर काम सफल होथे कथे। प्रवेश नगर कीजै सब काजा, अउ हृदय राखी कौशलपुर राजा। तो रघुनाथ जी ला हम हृदय में रख के नगर में जब प्रवेश करथन, त सब काम सिद्ध हो जाथे श्रोता समाज। अउ संगे संग गरल सुधा रिपु कर ही मिताई, अउ संगे संग ओकर जो विष जो रथे, जो जहर रथे, वो विष हा अमृत बन जथे। अउ जो शत्रु रथे, कतनो बैरी दुश्मन, बैरी से बैरी दुश्मन रहय, वो हा मित्र बन जथे, मितान बन जथे। अउ जइसे का कहाथे, गाय के जो खुर के बराबर जो रथे, वो अथाह समुद्र अउ अग्नि के जो शीतलता आ जथे, वो अग्नि में का शीतलता आ जथे श्रोता समाज। अइसन प्रवेश नगर कीजै सब काजा, अउ हृदय राखि कौशलपुर राजा। तो बहुत सुंदर से गोस्वामी तुलसीदास जी लिखिन। अउ आगे एक भजन, फिर कथा प्रसंग ले जोड़े के प्रयास करबो। बोलो सियावर रामचंद्र की जय हो।